खेत जोते बर भिंदोल के ट्रैक्टर ला करे हंव। काल बिहन्ने 5 बजे खेत पहुंच जाही। बीजहा उजहा ला खेत म लेके जाय ल कहिस हवय। कोन बीजहा ला लेके जाबो रे? तोर ददा ला 4 दिन होगे सोसाइटी दौड़त, बीजहेच नइ पाते। कइसे मुंह ओरमाए ओरमाए आत हस गा? आजो बीजहा उजहा नइ पाएच का? काय करबे वो, वो साले मुंशी हे ना, पूरा बीजहा ला ब्लैक म बेचत हवय। अउ हमन ला जाथन त कहत हवय, ए साल बीजहा के बहुत शॉर्टेज हे, बीजहेच नइ मिलत हे, अइसे कहत हवय। अउ 1000 के बीजहा ला 3-3 हजार म बेचत हवय। साले मुंशी के एतेक हिम्मत गा। तैं बिल्कुल चिंता मत कर बाबू, मैं अभी बीजहा लेके आत हंव। तैं जा रे बेटा, अगर नइ मानही ना, त मार पीट के लाबे बीजहा, लेकिन लाबे, तैं जा। टेंगना, ए टेंगना, अरे निकल, कति हस बे? अरे कहाँ मर गेस बे? अरे का होगे डेमचुल भाई? का हे, अतका काबर गुस्साए हस गा? अरे चल जल्दी टेंगना, जल्दी चल तो। अरे हाँ डेमचुल भाई, चल देबो गा, लेकिन कहाँ जाना हे तेन ला पहिली बता तो गा। अरे टेंगना, तैं सवाल उवाल झिन पूछ, चल मतलब चल, जल्दी चल। आज ओ साला के 12-1 बजाए बिगर आनेच नइ हे। अरे ओकर 12-1 ला का गा, 3-4 घलो ल बजा देबो, लेकिन पहिली बता तो कहाँ जाना हवय। अरे वो सब ल तैं छोड़ टेंगना, लेकिन चल जल्दी चल जल्दी। अरे चुप सारा, नहीं तो कुछू कहीं ला बताना नहीं हो, चल चल करत रही। अरे भाई, कुछू कहीं ला बताबे तब तो पता चलही गा, वो हिसाब से डंडा, लौठी, टंगिया, बउसला ल धर के जाबो। के नहीं चल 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 करत रहिबे त थोड़ी न बनही। अरे तैं काबर गुस्सात हस रे भाई, बतात हंव, बतात हंव। अरे वही ला सुघर सुघर बताए बर नहीं हे, काकर माइंड ह कतका गरम रहिथे तेन ला देखे बर नहीं हे, तिहां ऊपर ले एक तो गर्मी साले ला। अरे ले ना रे भाई, मैं बतात हंव भाई के चुप। अरे बता ना त रे साले, नहीं तो जल्दी बता। अरे 3 दिन होगे हमर बाबू ह सोसाइटी जाथे बीजहा लाए बर, बीजहा ओला मिलत नइ हे। अउ ए साले मुंशी ह सोसाइटी के पूरा बीजहा ला, जेन ला नहीं तेन ला ब्लैक म बेचत हे 3000, 4000 म। अउ हमर असन किसान मन के खेत अइसन म परिया पड़ जाही, त ओही ला सुधारे बर जाना हे भाई। रह साले रे, एला तो मैं अभी बैठे बैठ सुधारत हंव। Run. अरे रुक रे साले, नहीं तो ओला जान सहित मार देबे का रे? जान सहित नहीं मारना हे, रापट चटकन बस म मारना हे। ए साल तो मजा आगे साले ला, 700 के बीजहा ला 3000, 4000 म बेचत हंव। बस भगवान अइसने कृपा बनाए रहे, ए साल करोड़पति होए ले मोला कोई नहीं रोक सके। कस रे सारा, नहीं तो अई, तैं सब किसान के हक ला मारत हवच, ये 700 के बीजहा ला 4000, 5000, 3000 म बेचत हच। तैं मोर ऊपर एक इल्जाम लगात हस बे टेंगना, तोला तर के मछरी असन खात हंव, साथ भाग जही तोर भाई। साले लात के देवता बात म नहीं माने रे। हा दई, साले मुड़ी ल फोड़ डरे रे। बने मारे हस भाई टेंगना, अउ मार साले ला। अरे साले मुंशी, तैं अउ मार खाबे कि तैं बीजहा मन ला किसान मन ला सस्ता रेट म देबे? नहीं भाई दादा, हवा मैं अउ मार नहीं खा सकंव। तैं सस्ता रेट का कहिथस, मैं फ्री म दे दूहूं। सुधर गे साले, नहीं तो तोर जान ला ले दे रहितेंव आज मैं। ले भेजत हन बे हमन, गांव के सब किसान मन ला दे देबे। अब्बड़ मारिन हे साले मन मोला। रहा रे, तुंहर घर के मन आही ना, तुमन ला भताए बीजहा ल दूहूं। कस गे जपर्रा नहीं तो 12 बज गे, अउ अभी ले तैं खटिया टोरत हवच। चल उठ, खेत कोती जाबे। तोला का हो जाथे वो, रात दिन कलल कलल करत रहिथे, चैन से सुते घलाव नहीं देवच। वाह रे जपर्रा नहीं तो, तैं सुते रहिए ती, अउ धान चाउर ला तोर ददा ह बोही हे ना, सब कोई धान चाउर बो डरिन, हमरेच बस पछवा हवय, जा ना धान बो के आबे। अरे तोर भाई ह आ जा रहितिस त कब के हमर खेत के धान चाउर ह बोआ जा रहितिस इहां। 15 दिन होगे मोला बलात बलात, आ जा रे तोर ट्रैक्टर ला लेके खेत खार ला जोत के जाबे, धान बोहूं अइसे कहिके, अभी लायक नाच नहीं ले साले ह। आ जाहूं भांटो, आ जाहूं भांटो, काल आहूं भांटो, अइसे करत करत पूरा असाढ़ ला नहका दिही तइसे लागत हवय, एदे मानसून के पानियो गिर गे। अरे ओ टूरा ह तो दरुहा गंजा हे, ओकर बात म काबर आथस तैं? ओकर चक्कर म रहिबे त आसो खेत ह परिया पर जही। जा ककरो ट्रैक्टर ला खोज के ना खेत खार ला जोतवा के धान चाउर ला बो डर भाई। त घर म ट्रैक्टर रह के का निपोर फायदा, आन के ट्रैक्टर म खेत जोतवाबो त। बह रे घर के ट्रैक्टर वाला, तोर घर म टूटहा साइकिल घला ह नहीं, अउ घर के ट्रैक्टर करत हवच। अरे हाँ हो नो, घर म ट्रैक्टर नहीं हे, लेकिन मोर सारा जगन तो ट्रैक्टर हवय। फ्री म खेत जोता जही त 10-15 हजार रुपया बांच जही, अइसे कहत हंव। अउ कभू तोर सारा ह नइ आही त 10-15 हजार रुपया के चक्कर म मंडी म 3 लाख के धान बेचत तेला चाटत रहिबे। ये तो हे काय आन तान गोठियाथच ओ, जब भी गोठियाथच टेड़गेच गोठियाथच। अरे टेड़गा गोठियाए बिगर तोर कान म जुहा तक नइ रेंगाय। कान म भले मत रेंगाय, मुड़ी म तो रेंगथे ना। मैं कुछ नइ जानव, मैं तोला सीधा सीधा बता देथंव। तैं ह जा अउ गांव म ककरो ट्रैक्टर ल खोज अउ जा धान चाउर ल बोआ, नहीं त पछवा जही भाई। अउ बीच खार म हमर खेत हवय, रद्दा उद्दा नइ मिलही। ले ना ठीक हे, डेमचुल के ट्रैक्टर ल कर देथंव अउ खेत खार ल बोआ देथंव। बीजहा ल तैं निमार के राखबे, लेकिन ओ टूरा ह ना, तोर भाई ह आही त साले ल पानी घला मत देबे, ओकर चक्कर म मैं हमेशा गारी खाथंव। अरे अइसे भी मोर भाई ह पानी पीबे नइ करय, ओ ह तो सीधा दारू पीथे, अउ दारू ल रोगहा नहीं तो तहीं ह ला के देथच ओला। अउ वइसे भी दरुहा आदमी ल मैं तो पसंदे नइ करंव, चाहे ओ ह डउका रहय त भाई रहय। नहीं ओ, पहुना आही तेला दारू पानी पियाएच ल लगथे रे भाई। त अभी तो पानी घला मत देबे कहत रहे रिस के मारे। अरे चुप वो, पूरा रिश्तेदार म मोर सारा एक झन अइसे हेवय, जेन ह आथे त मैं ह दारू पिए पाथंव ओकरे बहाना म। अब एती तेती के गोठ ला छोड़, अउ जा ट्रैक्टर खोज के जोतवा खेत ला। ले तो जात हंव मैं ट्रैक्टर खोजे। पाँव परत हँव दीदी। कस रे रोगहा नहीं तोन, तोर जीजा तोला 8 दिन पहिली के बलाए रहिस हे, अउ तैं अभी आथस रे मरे म मेछा उखाने। साले ला आन के दीदी जीजा घर जाबे ना, त दीदी मन अपन भाई के आरती उतारत रहिथे। अउ मोर एक झन दीदी हे दे, जीवछुटहिन, रोगहा भड़ुआ कहत हवय। पहिली एक लोटा पानी ला दे ले रहिते वो, त झगरा ला करते, तोर ले बढ़िया तो मोर भांटो हर हवय। हव रे, भांटो ला काबर बढ़िया नइ कहिबे, ओह दारू पउवा पानी पियाथे। त तैं ह कम से कम पानी तो पिया सकत हस वो, हैं? तैं ह न रे, एती तेती गोठियाबे त कुले कुला ल पिटिहँव तोर। हद हे वो, तोर असन बहिनी कोनोच ला मत मिलय। भांटो कहाँ हे मोर बता तो, मोला तोर से मतलब नहीं, मोला मोर भांटो चाहिए बस। ट्रैक्टर खोजे गे हे बस्ती कती, खेत जोतवाबो कहिके। त आन जगह खेत ला जोतवाना रहिस हे, त एहू सारा जीजा ह मोला काबर बलाइस रे भाई ट्रैक्टर ला लेके? जबरन के। बढ़िया ओती मोर कमाई चलत रहिस, तेन ला छोड़ के आए हँव इहाँ, भांटो बलाए हे कहिके। तोला न रे, 4 दिन पहिली बलाए रहिस हे भाई तोर भांटो ह, अउ तैं ह आज आत हस। ये का करँव दीदी, दारू पी के सुत पारे रहे हँव। त चार चार दिन ले सुतबे रे दारू पी के? अरे दारू ला त एके दिन पिए रहे हँव वो, अउ साले ला गिंजगिंझा गिंजगिंझा लगय, त उतारा मारे ल लगय। बस इही उतारा के चक्कर म ना 3-4 दिन ले घरेच म सुते रहे हँव लस खाए। हाँ, त ले भाई कूलर के आघू म बइठ जा तैं ह, हवा आही बढ़िया, सरसर सरसर। या मोर सारा आगेच यार तैं ह यार। तैं ह बलाबे अउ मैं ह नइ आहूँ गा, अइसे हो सकथे का? अउ कस गा भांटो, मोला तैं ह खेत जोते बर बला लेच, अउ एती आन के ट्रैक्टर ला खोजे गे हस तैं ह। मतलब तोला मोर ऊपर बिल्कुल भरोसा नइ रहिस हे ना? अरे तोर दीदी के चक्कर म ए गा, बिहन्ने बिहन्ने ले मोला गारी देत रहिस हे भाई। ए दरुहा गंजहा टूरा के चक्कर म आके तैं ह खेत खार ला आसो परिया पार देबे का अइसे कहिके। त ओकरे सेती गे रहेंव ट्रैक्टर खोजे ला। कइसे हो दीदी, तैं मोर अइसने बेइज्जती करबे का, मोला दरुहा गंजहा कहत रहिबे तैं ह? अरे चुप रे, दरुहा गंजहा ला दरुहा गंजहा नइ कहँव, त का साधु पंडित कहँव तोला? साले ला तोर जगह गोठियाना बेकार रहिथे वो। अब देख ना रे भाई, तोरे दीदी ए, मैं ह कहूँ त मोर दीदी ला दुख देवत हस अइसे कहिबे। अउ ए ह इहाँ मोर जिंदगी ला हलकान कर डरे हे, रात दिन कलल कलल करत रहिथे। अरे लेदरा होवा, एती तेती के बात ला छोड़ा, अब चला खेत कोती। धान ला बो के आ जाथन, तेकर बाद बइठ के गोठियाबो, जेन गोठियाना हे तेन ला, चाली खोदाई ला करबो। भांटो, तैं तो ट्रैक्टर खोजे गए रहे गा, पाएच ककरो ट्रैक्टर ला? मैं ह कहाँ ट्रैक्टर खोजे गए रहेंव गा, मोला तो पूरा भरोसा रहिस हे मोर सारा ह ट्रैक्टर ला लेके आही, ओही म खेत खार जोतवाबो कहिके। त कस रे रोगहा नहीं तो, एतेक जुहर ले तैं ह कहाँ गए रहे हस? देखत हस रे, एकर मुंह ला कइसे चलत हे छुरिया कस। अउ कभू मोर हाथ ह चल जाथे ना, त जम्मो डाढ़ा ह झर जाही एकर। तुमन काबर झगरा होत हव गा? मैं ह तो ट्रैक्टर ला लेके आए हंव रे भाई, चला ओही म जोतबो खेत ला, अउ धान ला छींच के आबो, अउ बीजहा ला ट्रैक्टर म लाद देथन। हव, हव, ले चल यार, चल, चल, ले चल वो डौकी तहूँ ह खेत म, अपन आँखी म धान ला छींचत देखबे, नहीं त फेर कहिबे, तोही मन धान ला बेच के दारू पी दे सारा भांटो, अइसे कहिबे, है ना, धान ह नइ जामही त। हाँ, हाँ, ले चला, चला। हो छी, हो छी, ए दे रे गाड़ी बुझा गे रे। नवा गाड़ी हे साले, तभो ले एतेक तनियावत हे रे। काय हो गे बे? जोत ना अब खेत ला। चालू नइ होत हे भांटो, ट्रैक्टर ह बिगड़ गे तइसे लागथे। अई, बिगड़ गे? त साला नहीं तो तोर घर म ओतेकन ट्रैक्टर हवय, त ए बिगड़हा ल धर के काबर लाए हस रे? नवा ट्रैक्टर हे गा, बिगड़हा नो हय। त कइसे बुझा गे बे, अई? धक्का मारे ल लगही काय गा? आ तो पेल थोकन। हाँ, मैं ह तो गोल्लर हंव रे साले, नहीं तो ट्रैक्टर ला अकेल्ला पेल दुहूँ। तइसे गोठियात हस का रे साले, सरम घला नइ लगे तोला। मैं ह तोला पहिलीच ले चेताए रहेंव रे। ए दरुहा मंदहा के चक्कर म झन रह, जा काकरो ट्रैक्टर ला करके खेत ला जोतवा डर कहिके। तैं ह काय कलर कलर करत रहिथस दीदी रात दिन, अई? खाली दरुहा मंदहा, दरुहा मंदहा करत रहिथस। तैं ह चुप्पे च रह रे, नहीं तो गोजीच गोजी सोंठिहंव तोला। हाँ, त ट्रैक्टर ह बुझा गे त मैं का करंव, अई? जना मना मोरे गलती हे, तइसे मोर ऊपर चढ़े परत हस। अरे ले यार, तोर दीदी के गोठ ला छोड़, अब ए साले ट्रैक्टर के काय ह बिगड़े हवय ना, तेन ला चेक करके देख, ओला बनवा के खेत खार ला जोत रे भाई। दिन ह निकलत हे बाउक के। ए भांटो, जा तो गा, आने ट्रैक्टर ला खोज के लाबे तोर गांव ले, ए ट्रैक्टर ला तिरवाद दुकान तक लेगबो बनवाए बर। बाह रे साला, नहीं तो काय बिगड़े हे तेन ला तैं चेक करके देख ना रे, अई? काय आने ट्रैक्टर ला बलाहूं जबरन? मैं ह ट्रैक्टर चलाए बस ला जानथंव गा, काय बिगड़े उगड़े हे तेन ला नइ जानंव मैं ह। तहूं ह साला नहीं तो अलकरहा ड्राइवर हस। चल घुस तो, मोला बइठ के देखन दे, काय बिगड़े हे तेन ला चेक करेन दे। तैं ह कभू ट्रैक्टर चलाए हस गा, अई? तैं ह ट्रैक्टर कहिथस रे? मोर मारे ना कोनो गाड़ी ह नइ बांचे। चल घुस तैं ह, मोला चघ के देखन दे। ले देख जीजा, तहूं देख ना। बाह रे सारा ड्राइवर, ट्रैक्टर ड्राइवर हंव कहिथस। कइसे, काय होगे गा, अई? अरे चोट्टा नहीं तो, गाड़ी म तो तेले नइ हे बे, अई? त गाड़ी कहाँ ले चालू होही? ये जीजा, मोला न गा, गाड़ी चलाए ला आथे, तेल फेल के मीटर देखे नइ आवय। ले जा तो दीदी, तेल लेके आबे वो। रोगहा नहीं तो, तुमन तेल लाय जाहा टंकी के, मैं ह जाहूं रे, अई? ले भइगे दीदी, अपन माथा गरम मत कर, मैं ह जात हंव तेल लाय ला। अलवा जलवा वीडियो बनाए हन यार, पसंद आइस होही त लाइक शेयर सब्सक्राइब मार देवा। ए ददा रे, फेर घटा उठत हे। दिन भर सिटिर सिटिर पानी गिराई, एक हफ्ता होगे पानीच गिराई। ए रोगहा एक दिन छोड़ देतिस त काय होतिस? खेत खार ह बमरा रथे ते ह, अउ जेती ल देखत हस, कतका करिया घटा उठत हेवय। अउ हमरो घर के टूरा मन बनिहार उनिहार खोज खाज के खेत म थरहा लगवा डरतिन, त कहाँ पाबे? खवाई बोजाई अउ हगाई एतकेच ल जानथे। अरे छेदरी, छेदरी। कइसे चिटपुट नइ करत हस रे? काय हो भाई, काय होगे, काय चिचियावत हवस? अरे खेत खार म थरहा लगवाहा के अइसने परिया छोड़ दे हा रे। ओला मैं का जानव, मैं घर के सियान थोड़ी ना, बाबू ह जानही। हाँ, सो किसानी करही के परिया छोड़ही तेन ला। तोर बाबू के भरोसा म ना तीन परोस हे, रोगहा पूरा खेत खार ला बिगाड़ देते हे जुआ खेल खेल के। जम्मो धनहा धनहा खेत ला गहना धर डरे हवय। अउ रात दिन जुआ चित्ती, जुआ चित्ती ओकर। हाँ, वही आही ना तो वही ला कहिबे, मोला झिन कही। अरे बेटा, मैं तोला नइ कहत हंव, तैं ह तो मोर बढ़िया बेटा आस। लेकिन तोर बाबू ह नालायक हे रे, पूरा पूंजी ल बिगाड़ देही तोर, तइसे लागत हवय। तेकर ले ना बेटा, तैं जा बनिहार उनिहार खोज डार, हाँ, दुनों झन जाके ना थरहा उरहा लगवा के आबो। बनिहार भुतिहार ला तो मैं बला दहूं दाई, लेकिन पैसा कौड़ी के बात ला ना मोर दर नइ जमय। तैं ओकर चिंता काबर करत हस रे? तैं बनिहार ला बला के बहरा खेत म लाबे, ओ समय बना लूहूं। ले त ठीक हे, मैं डामर मन के पारा ले बनिहार उनिहार खोज के बहरा खेत म लेके आहूं। हव, हव बेटा, जा, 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 जल्दी जा। भगवान, तैं मोला एतेक सुघर नाती दे हस ना, इही म मैं खुश हंव। लेकिन कइसनो करके एकर ददा ह सुधर जतिस, जुआ चित्ती नइ खेलतिस ना, त घर के स्थिति ह सुधर जतिस। त काय करबे भगवान, रोगहा ह जुआड़िया होगे। आगेस बेटा, कमा कोड़ के। कइसे छेदौती गोठियाथस वो? चौक कति घूमे गए रहेंव, तेन ल तैं कमा कोड़े गए हस कहिके। कस रे, तोला थोर थार घर उर के चिंता हे धन नइ हे रे? नानचक लइका ह बनिहार खोजे गए हे, अउ तैं किंदर किंदर के जुआ चित्ती खेलत हस। जबरन के लांछन लगात हस मोर ऊपर। चौक मेर बइठे रहेंव कहत हंव ना। घर ले कहूं कति एको कनिक निकलथंव त खाली जुआ खेलत हस, जुआ खेलत हस, अइसे कहत रहिथस। कहूं कइसे नहीं, जुआ चित्ती खेल खेल के पूरा धनहा धनहा खेत ल गहना धर डरे हस। अब भई गे ना, गए गए गोठ ल गोठियात रहिथस। हाँ त चल मोर संग म, बहरा खेत म। छेदरी ह बनिहार लेके आही, ओमा थरहा लगाबे चल। मैं ह थरहा लगाहूं वो? थोकन सोच समझ के कहे कर। मैं ह राजा के जिंदगी जीथंव, राजा के। वाह रे भिखमंगा, खेत खार ल गहना धर धर के राजा के जिंदगी जीथंव करत हे। अरे थरहा नइ लगावच ना, तभो ले रांपा ल धर के चल, पार के तीरे तीर ल खांचबे। मोर निपोर नइ जांव मैं ह। अमरइया कति मोर संगी मन अगोरत होही मोला ते ह। हाँ, काबर नइ अगोरही जुआ खेले बर? फेर वही जुआ के बात आगे रे। मैं ह जुआ खेलबेच करिहंव, मैं जुआ खेले बिगर नइ रह सकंव। अब जात हंव मैं जुआ खेले। अदई, अदई करत हस? अगर तैं जुआ चित्ती खेलेस, त मारत मारत सिद्ध कर दहूं तोला। चल मोर संग म बहरा खेत म थरहा लगाबे। त मारत काबर हस? ओइला सीधा सीधा नइ कहे सकत हस? चल रे बेटा, मोर संग म खेत म थरहा लगाबे कहिके। समझात समझात थक जाथन रे, दरुहा मंदहा अउ जुआड़िया आदमी ला, लेकिन ओमन नइ समझय। अइसने मार परथे ना, तभे समझथे ओमन। चल अब मोर संग म खेत कोती, छेदरी ह बनिहार लेके आही, बूता करे लागबे। ले चल ना त दाई, चल। जेन लइका ह मया अउ दुलार म नइ सुधरे ना, तेन अइसने मार म सुधरथे। अबे डामर, तोर बड़का दाई घर म हे का बे? कइसे साला मन हुत कराय घला म ओए नइ कहे रे? काय होगे बे? बिहन्ने बिहन्ने लागे तीर रेरी पारत हस। साले नहीं तो चैन से सुते घला ल नइ देत हस। बहरे जपर्रा साले, जा रे, तोर बड़का दाई ला बला। काबर बे? अरे हमर म थरहा उरहा लगा जाही त जा तो पूछ तोर बड़का दाई ला। ए भाई, थरहा लगाए बर तो महूं चल दूहूं रे। साले नानचुक हाथ गोड़ के तोला थरहा लगाए आही बे? चिखला म सटक जाबे तेहा। अइसने मोर मती सरियाथे साले, नहीं तो 3 साल होगे थरहा लगात हंव, अउ चिखला म सटक जाबे कहिथस। ले चल ना तबे, ठीक हे, जानत हस ना थरहा लगाए त तोला लेग जाहूं, लेकिन अगर एती तेती करेच, सुघर नइ लगाएच, त तोला 1 रुपया पैसा नइ दूहूं, अउ ओतके टाइम तोला भगवार दूहूं खेत ले। अबे मैं तोला कहत हंव ना, थरहा लगाए ला सीख गे हंव कहिके। ले हव ना बे, लेग जाहूं तहूं ला, तोर बड़का दाई ला बला तो। ओहा त अपन भाई मन घर गए हे रे। एहू डोकरी ह खेती किसानी के दिन म कहाँ गाँव गँवतरी घूमथे रे? अबे डोकरी ढेकरी मन के चोचला ल नइ जानस रे। मोर भाई ल देखे जाहूं, ओला बुखार आगे हे, सर्दी आगे हे, खांसी आगे हे, अइसे वाला ताय। त तुंहर घर म कै झन हो जाही भाई थरहा लगइया? हमन चार झन हो जाबो, मैं अउ मोर बहिनी अउ मोर दाई करके। लेवा त चला चारों झन। त जानत हस ना, ए साल बनी के रेट ह बाढ़ गे हवय। मैं ह पैसा वैसा के बारे म नइ जानव रे भाई, ओला हमर डोकरी दाई जगह बात कर लेहा। वाह रे साला, बनिहार खोजे आए हस, पैसा के कारबार ल मैं नइ जानव कहिथस। अबे तुमन ला थरहा लगाए जाना हे कि नइ जाना हे रे? जाना हे तो कहत हंव बे। हाँ ले चल, चला त फेर, टाइम मत करा, तोर दाई बहिनी मन ला बला, जल्दी चल चली। अरे भाई, त बनी ला तो बता दे रे, कतका देबे? अरे वही ला तो कहत हंव रे, खेत म हमर बड़का दाई हवय, वही ह बताही। ले चल त फेर वही जगह मोल भाव कर लेबो। हव अम्मा, आओ थरहा लगाए जाबो। काय होगे रे? थरहा लगाए जाबो कहत हंव अम्मा, दे छेदरी मन के म। अरे तुम्हर थरहा लगात हे? हवन काकी, चला हमर म थरहा लगाए ला। बेटा, फेर मैं तो भात उत नइ खाए हंव अभी रे। त ले ना काकी, खा के हमर बहरा खेत म आहा। हाव, हाव, ले चल, खा पी के आथन हमन तोर पाछू पाछू। अउ तैं तो कहत रहे छेदरी ल बनिहार खोजे बर भेजे रहेंव कहिके। अब मैं का जानव रे बेटा, तोर बेटा ह तोरे असन झरकठिया निकलही कहिके। नहीं दाई, तोर कहे का मतलब हे? अरे तैं जेन मतलब समझत हस तइच। तहूं ह न वो बात ल एती के तेती कर देथस। अरे तैं चिंता झिन कर, छेदरी बनिहार लेके आतेच होही। चल तब तक तैं ह ना थरहा लगाए के चालू कर दे। एतेक जड़ खेत ल मैं अकेल्ला लगा डरहूं? अरे अकेल्ला नइ लगाए सकत त थोर बहुत ल लगाबे। मोर निपोर मैं बूता नइ करंव खेत खार म। घर जाथंव मैं ह। एहू टूरा ह ना आखिर कइसनो करके भागिच गे जगह ले, जबड़ अलाल ए रे हा। या, एको झन बनिहार नइ पाएच का बेटा? पाए हंव दाई, ओ डामर मन घर आबो कहिस हे। त संगे म लेके नइ आए रहिते बेटा? डामर के दाई ह भात नइ खायन बाबू, अइसे कहिस हे, खा के आबो अइसे कहिस हे। अरे बनिहार मन छलन उलड़ देथे बेटा। नहीं दाई, ओमन आबो कहिस हे, ओमन नइ छंडाय। ओह दे देख दाई, आगे ना। इही मन हरे दाई थरहा लगइया, बात कर ले पैसा वैसा के। कइसे लगाहा वो थरहा ला? तहूँ ह वो सियान होके अजीब गोठियाथच, हाथ म लगाबो रे भाई थरहा ला, अउ कइसे लगाबो? अरे बैल बुद्धि, मोर कहे के मतलब हे, ठेका लेके लगाहा के बनी म लगाहा? मोला समझे म भोरहा हो गिस हो, तेकरे सेती कहि पारेंव। चुप रे टूरा, तैं गोठियाए उठियाए नइ जानच, मोला बात करन दे। ए गौठनी, तैं जइसना कहि ना हो, ठेका देबे त ठेका म लगाबो, बनी म कहिबे त बनी म लगाबो। फेर असल बनी ह बाढ़ गे भाई, 300 रुपया रोजी हवय, जानत हस ना? हाँ, तहू मन अत्याचार ला तो झन करा, 300 रुपया रोजी कहिथा फबात हवय, 200 रुपया दुहूं। नहीं गौठनी, 200 म नइ बने जी, 200 रुपया किलो म तो पताल नइ आवय, 250 रुपया किलो हो गे हे आजकल ओकर, जानतेस तो हस तैं ह। त नहीं हो, 300 रुपया रोजी म दुहूं तुमन ला, त एक दिन म एतका खेत ला थरहा लगा डरिहा? एक दिन नइ पूरय वो, भका भक थरहा लगाथन हमन। लेवा त फेर शुरू करा थरहा लगाए के, 250 रुपया रोजी दुहूं। ए दाई, ओतेक कम काबर करत हस वो? पूरा 300 रुपया लेबो हमन। नहीं रे भाई, मैं 300 रुपया रोजी नइ दंव, 250 दुहूं। ठीक हे त फेर, 250 रुपया रोजी देबे त पूरा खेत ह नइ लगे रे भाई, आधेच खेत ह लगही तोर। अउ 300 रुपया रोजी दहूं त पूरा खेत ल लगा डरबे? हाँ, बिल्कुल लगा देबो रे भाई, 12 नइ बजे। ले त फेर ठीक हे, तुमन 300 म लगावा, अउ मैं खातू लाए जात हंव, 12 बजे असन आहूं, पूरा खेत ह लग जाना चाही। तैं ओकर चिंता काबर करथस ओ? मोर अम्मा कहि दिस ना, खेत ह तोर लग जही 12 बजे के पहिली त लग जही, जा तुमन खातू लेके आ। बहुत डिंग तो हाँकत हवा, अगर 12 बजे के पहिली नइ लगही ना त बताबो। चलो बड़का दाई, हमन खातू लेके आबो। भइगे वा रे, अब मत लगावा, लगाए के एक्टिंग बस करा। काबर अम्मा? डोकरी ह अब्बड़ चरर चरर करत रहिसे, 3 दिन पुरोबो एकर खेत ला। अउ डोकरी हर आही त कही नहीं? ओह काय कही रे, ओमन ला कहि देबो हमन, 3 दिन लगही गौठनी तोर खेत ह, 3 दिन, अइसे कहिके। ले त ठीक हे, त नइ लगाना। आ दई, थाक गेंव, अब्बड़ करू हे वो। ले बेटा, आ तो गेस खेत म रे। कइसे हो, 12 बज गे तभो ले आधा खेत नइ लगे अभी। आज नइ लगा सकन गौटिन, बहुत बड़े खेत हे तुंहर ह, 2 दिन म लगही, 2 दिन म। त कइसे डिंग हाँकत रहा हो, 12 नइ बजे तुंहर खेत ला लगा देबो, 300 रुपया रोजी देहा त अइसे कहिके। हमू मन सोचे रहेन रे भाई, लगा डरबो कहिके, अब नइ लगा सकेन त कइसे करी, बेरा भर तो हो गे, लगातेच हन, एको कनिक तो नइ बइठे हन। ए हो बड़का दाई, एमन ल एको रुपया झन देबे। काबर नइ देबे? बेरा भर कमाए हन तेहा। तुमन तो पूरा लगा डरबो खेत ल काहत रहे रे, अउ काल के पुरता अउ बचा दे, त काबर देबो? हमर पैसा ला त हम ले लेबो रे भाई, कइसनो करके, अउ नइ देहा ना, त हम जतका धान लगाए हन, तेतका ल उखान देबो। मारिहंव साले चप्पले चप्पल, त तोर साथ भाग जही। चुप ना रे छेदरी, मैं बात करत हंव ना। देख ना बड़का दाई, बड़ा धान ला लगाए हन, तेला उखान देहूं कहिथे। त सुनो, मैं तुमन ला 300 रोजी नइ दंव, काल अउ लगाहा, त 300 दूहूं। नहीं गौटनी, ओइसना नइ बने। तुमन ला आजो के 300 रुपया दे ल लगही जी, 300 रुपया रोजी चलत हे। त तुही मन तो कहे रहा, 300 रुपया म मैं पूरा खेत ला लगा के दूहूं कहिके। अउ अभी आधा घला ला नइ लगाया, त कइसे हम 300 रुपया रोजी दूहूं तुमन ला? ओला हमन नइ जानन, हमन तोर खेत म बेरा भर कमाए हन, त 300 रुपया तोला दे ला परही। ये दई, पानी चालू हो गे। अरे बेटा, खातू फिंग जही रे, खातू लेके जल्दी घर कति भाग रे, भाग रे। अब तुमन दांत निपोरे का देखत हा, जल्दी जल्दी थरहा लगावा। हमर निपोर नइ लगान हमन थरहा उरहा ला, पानी गिरत हे, तबियत उबियत खराब हो जाही ते। चल रे, काल आके लगाबो तुंहर थरहा ला। चल रे बेटा, चल रे, चल रे, जल्दी भागा रे, भागा रे, पानी म सर्दी खांसी धर लिही। अरे महू ला अगोरा ना वो, डर लागथे अकेल्ला म पानी झक्कर म। कस रे टूरा, तैं अभी ले खेत नइ गेस खातू लेके? तोर बाबू ह अगोरत होही तेहा। छेदरी खातू लाही त छिंचबो रे, अइसे कहिके तैं इहां कूलर के हवा म मार ढेरियाए बइठे हस। जा खातू लेके खेत जा। नइ जांव मैं ह खेत कति, बिक्कट चिखला हेवय। ओही चिखला म नान कर रहे त घोलंड घोलंड के खेलस। सना जबे रे, सना जबे रे कहंव त मानत नहीं। अउ अब खेत जा खातू लेके कहत हन त चिखला हवय करत हस। त नानचक के बात ह अलग हे ना वो, ओ समय तो रेंगो ल नइ सकत रहेंव। तैं ह रे बाबू, सिधाई से खेत जात हस त जा खातू लेके, नहीं त तोर बाबू आही ना त कुट्टत ले मारही तोला। मैं नइ जांव, कहि देंव त नइ जांव। नइ जा त मत जा, मोला का हे, तोर बाबू आही त पीटही तोला, त साथ भागही तोर। कस रे छेदरी, खातू लेके खेत कइसे नइ आए बे? आज स्कूल जाहूं गा, तेकरे सेती खेत नइ गेंव। साला तोर स्कूल जवई ह भागत हे, आके नइ जा सकेस बे, खातू ल पहिली पहुंचा दे ले रहिते। कइसे अजीब गोठियाथस गा, खेत के आत जात ले टाइम नइ हो जातिस इहां। अरे त आज स्कूल मत जा, काल चल देबे। स्कूल नइ जाहूं त आज पढ़ाही तेला मैं कइसे जानहूं? तोर कोनो संगी मन तीर पूछ लेबे ना बे। नहीं, ओइसनहा नइ बने, मैं आज स्कूल जाहूं, इतवार के दिन तोर खातू ल पहुंचा दूहूं खेत। बह रे साला जांगर चोट्टा, एक दिन स्कूल नइ जाबे ना त चल जाही, अउ खातू नइ छिंचबे त नइ चलय। स्कूल नइ जाबे त कइसे चलही गा? अरे स्कूल नइ जाबे त आज के पढ़ाई ला काल पढ़ लेबे, अउ खेती किसानी म आज करहूँ काल करहूँ कहिबे त एक बीजा धान नइ पाबे। तेकर ले चल बेटा, खातू ला बोह रे अउ खेत म पहुँचा के आ जाबे, फेर आराम से स्कूल जात रहिबे। मोर निपोर नइ जाँव मैं ह, उही चुही ला बार बार कहत रहिथस। तैं ह जाके छींच के आ जा ना खातू ला, त मोरेच भरोसा कर देथस कुछू चीज ला होय। बह रे साला हरामखोर, तोर भरोसा नइ करहूँ त काकर करहूँ बे? ओ टूरा डामर ला नइ कहिते, खातू ला चल बेटा छोड़ दे रे खेत म अइसे कहिके। ओह स्कूल घला तो नइ जावय, किंदरत रहिथे एती तेती। त साले तैं स्कूल जाथस त कोन से मार झंडा गाड़ रेजबे, हैं? 3 साल होगे साले 10वीं म फेल होवई करत हवच। गुरुजी मन के पाँव पलौटी पर के तो तोला फेर ए साल पढ़ात हंव। नहीं तो गुरुजी मन तो टीसी ला काट दे रहिन हे। 2 साल फेल होगे, टूरा ल नइ लन हमन, नइ पढ़ावन कहिके, बिकट गधा हे कहत रहिन हे। तेन ह साले स्कूल जाहूँ, स्कूल जाहूँ कहथे। चल बे जल्दी खातू ल धर अउ खेत चल। अगा बाबू, गधा हंव तेकरे सेती तो स्कूल जात हंव रोज। होशियार रहितेंव त बिना स्कूल जाए पास हो जातेंव। नहीं, तैं पढ़ाई उढ़ाई के चक्कर म मत रही रे बाबू, चल खेती किसानी करबे, खातू ल धर अउ खेत कती रेंग चल। पढ़ाई उढ़ाई ह तोर बस के बात नइ हे। मोइच मोइच ला कहिथस कुछू चीज ला, अउ डामर ला कुछू कहिबे नइ करस। साले नानचक लइका के हिस्सा करथस बे, करहूँ कइसे नहीं? कुछू कहीं खाई उई लाबे त मोर ले जादा उही ल देथस। तैं ह मोर से जादा बहस झन कर, तैं खेत कोती जाबे खातू लेके के नइ जात तेन ला बता। मैं एक बार कहि देंव ना, नइ जांव त नइ जांव, चाहे धरती हेती लेती पलट जही तभो नइ जांव। आ दाई, कस के मार दिस रे। अब जाबे के नइ जाच रे? मैं एक बार कहि देंव ना, नइ जांव त नइ जांव। साले ह बड़ घेक्खर हे रे, फेर सुधारे लगही एला। अब बता बे, खातू लेके खेत जाबे के नइ जाच? जाहूँ गा जाहूँ, अब मत मार मोला। अब कइसे लाइन म आहेस साले? ओतका बेर ले चल बेटा, चल बेटा कहत रहेंव त मानत नइ रहेस। लात के देवता अच रे, परिस भका भक त समझ म आइस तोला। कोन खातू ला बोह के लेगंव गा? दोई टुकनी के खातू ला धर के लेग, अउ बोरी ला मैं बोह के लात हंव। अउ खेते खेत लेगबे बे, पार म मत रेंगबे, बिच्छल हे बिकट, गिर जबे त सब खातू ह नकसान उकसान हो जही। हहो न गा, बार बार सारे ला पिचिर पिचिर करत रहिथस। एहू बाबू ह न रात दिन मोइच ला बूता जोंगथे, साले डामर ला कुछू नइ जोंगय। आज तो ए खातू ला ना ए खेत म खपलहूँ तभे चेतही ओह। कइसे धीरे धीरे रेंगत हस बे, बने रेंग ना। निच्चट गरियार बइला कस रेंगत हस साले नहीं तो। खातू कतका गरू हे तेहा, धीरे धीरे रेंगत हंव। मैं ह ते एक बोरी ल बोहेंव ते गरू नइ लागत हे, ते साला एक तसला ल बोहे तेन ह गरू मर गे कहत हस। चल जल्दी रेंग, नहीं तो मारिहंव साले लाते म। मर गे रे साले, हरे सब खातू ल गंवा दिस। आ धई, कस के लाग दिस, उठा ना बाबू, उठा ना गा। साले सब खातू ल गंवा देच, उठा कहत हस। अगर एरिया के बोरी ल बोहे नइ रहितेंव ना रे, त तोला कसर नइ पीटे रहितेंव। का बतांव रे साले चोर नहीं तो, पूरा नकसान कर देच, खातू ल गंवा देच। इसने मोर मती छरियाथे, तोरे सेती गिरिस हे, मोला गारी देथस। जल्दी जल्दी रेंग अइसे कहेस तभे त गिरिस हे, नहीं तो मैं बढ़िया आराम से रेंगत जात रहेंव। का बतांव रे, कछु कहत नइ बनत हे। खातू ल तैं गंवाएच, गिरे हस तैं ह, पदिया दोस मोला लगात हस। हव, सब तोरे सेती आय। तोला लक्कर होय रहिस ना, तेकरे सेती खातू गंवाइस हवय। तभे हमर बबा ह कहय, जल्दी काम शैतान के। अउ तोला तो कछु काम रहय, जल्दी जल्दी होय रहिथे। बह रे साला, ए जगह तैं जल्दी भागबे त भाग, नहीं तो मरुआ मारिहंव, साथ भाग जही तोर। जात तो हंव, खाली मार मार के डरवाथच। साला टूरा कुछु काम ला सुघर नइ करय। अब कइसे करिहंव? एके बोरी ला पुरो पुरो के छींचेंव, साले एक तसला खातू ला तो गंवा दिस। अरे साले भोभला, कहाँ हच रे? का बतांव रे मैं साले टूरा मन ला। अभी खेत लुए बर हमर टेड़गी डोली ह बांचेच हवय, अउ ए सारा बादर ह गिरो गिरो करत हवय। अरे कहाँ मर गेच रे सारे भोभला, आ ना रे। हे भगवान, का पाप कर डरेन हमन ह, त हमर खेत के धान ला लुए घला ल नइ देत हच, पानीच गिराई करत हच, मार झक्कर नान देस ते ह। तैं सब कोनो ला मार चाबे चाबे असन गोठियावत हच कुकुर बानी, त पानी नइ गिरही त का गिरही गा बबा? बह रे साले, मैं कोन ला चाबे असन हुदरे असन गोठियात हंव रे, अई? तइसे आके गोठियात हच ए जगह, साले जोजवा। ओए दे, अभी अभी तैं काय मोला भगवत सुनावत रहे गा? त अपन लोग लइका ल एको कनिक चचकारबो घला नहीं का रे, साले जोजवा? तैं मोही बस ला बखानते त समझ आतिस गा डोकरा बबा। तोर चाँव चाँव कोराई म तो पूरा गांव भर परेशान हवय। तेने पाय के पानी मन गिरो गिरो करत हवय। अच्छा, गांव भर के मनखे मन ला मही बस बखानत होहूं ना रे? आन के बबा मन तो कथा कहानी सुनात होही। हमर गांव के अउ सियान मन नइ बखाने कहिके नइ कहत हंव गा। फेर तोर असन भक्कम नइ बखानय, तैं तो अत्याचार कर देच, हद ला कर देच गा। साले ला कुकुर के मुंह पिरा जही, फेर तोर मुंह नइ पिराय चाँव चाँव करई म। रंग रंग गोठियाय बर सीख गे साला नहीं तोन। इहाँ पानी बादर हे, गिरो गिरो करत हे, जा बनिहार खोज के लाबे। कस गा बबा, ओही ला प्यार से कहिते, जा रे बेटा भोभला, बनिहार खोज के नानबे कहिते, त का हो जतिस? त खाली चाँव चाँव करत हस कुकुर असन। साले लउठी च लउठी मारत हंव त तोर सब दांत झर जाहय। चल जा बनिहार खोज के लाबे, भाग ए सोले। जात हंव गा बबा, जात हंव। बरोबर दांत ह नइ जामे साले, अउ रंग रंग के गोठियाय ल सीख गे हे। कस रे बोबला, आज तो तैं डौकी खोजे बर जाहूं कहत रहे बे, काबर नइ गेस? अरे का दुख ल बतावंव भाई मैं तोला, इहां डौकी खोजे बर एक बूंद टाइम नइ मिलत रे भाई मोला। अइसे का बिजनेस करत हस रे साले, त तोला टाइम नइ मिलत हे? बिहनहा कन जइसे कुकरा ह नरियाथे, वइसने सुत के उठथंव, तहां गोबर कचरा ल फेंकथंव, तेकर बाद भात खाए के टाइम हो जथे, त भात खाथंव। हाँ, त भात खाए के बाद का करथस बे? हाँ, त रे साले जोजवा, भात खाए के बाद चड्डी कुर्ता ल धरथंव अउ सांदे जाथंव, अउ सांदे जाथंव, तहां ठंडा लागथे, तहां आगी तापत, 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 तापत 12 बज जथे। साले जड़कुड़हा, अउ कतेक आगी ल तापबे बे? बस भइगे बे, 1 घंटा अउ तापहूं, तहां 1 बज जही, तहां घर आहूं, तहां फेर भात खाहूं, तेकर बाद न सीजी फन 36 के वीडियो ला देखत, देखत, देखत नींद पर जथे। अरे साले, त सुत के उठथस त काय करथस बे? साले दुर्बुद्धि, सुत के उठत ले 4 ह बज गे, 4 ह बजथे त मैं पड़वा गाय गरुवा ला पैरा भूसा कांदी कचरा देथंव, तेकर बाद ओतका म 6 ह बज जथे, अउ 6 बजे कोन ए टूरी ह मोर बर चाय ला बना के बइठे रही रे, आवत हे ठेकला ह त, मोला चाय पानी दुहूं अइसे कहिके। तेकर ले बढ़िया तो तैं अपन घर के भैंसी संग बिहाव कर ले रे। तहां बढ़िया कोड़हा कचरा देत देत तोला खवात पियात पर रहितेंव, लोग लइका घला पड़वा पड़वा होतिन तोर। बाप पुरखा म देखेच रे साले करिया भैंसी जगह बिहाव करत। बने त कहत रे साले ठेकला, जब तोर जगह डौकी खोजे बर टाइम नइ हे त तोर भैंसी जग शादी कर ले। वाह रे वाह रे साले छेदरी, अबे टूरा संग तहूं लपर लपर मारे के चालू कर देस रे। एमा का लपर लपर मारे के बात हे बे साले, हई? टूरी मन थोड़ी नाही ठेकला ला डौका बनाबो कहिके, तोला तो शादी करे बर टूरी खोजे ल जाएच ला लगही बे। अरे धान लुए बर जाहू का यार? साले बोबला, तोला धान लुए के परे हे बे, हई? एती मोला डौकी नइ मिलत हे। सारा जांगर चोट्टा, डौकी खोजे ल जाबे त तो पाबे बे, धन लात दे के सुतबे त पाबे। ओए दे देख, बोबला घला ल पता हे तैं जांगर चोट्टा अस, रात दिन सुते रहिथस कहिके। अरे भाई छेदरी, एती तेती के बात ला छोड़ा रे, चला मोर म धान लुए चला। पानी झक्कर के दिन हे रे बाबू, हमन धान उन लुए नइ जान। चला ना बे, डबल रोजी दुहूं। का कहे रे, डबल रोजी देबे? हाँ होन बे, डबल रोजी दुहूं। ले चला त भाई, चला रे चला। ले चल त रे भाई, डबल रोजी देबे त महूं चल दुहूं। लेवा चला त चला। ए दे बे, इही खेत ल लूना हे तुमन ला। लू देबो भाई, काबर नइ लूबो यार, लुएच ला तो आए हन तोर खेत ला। हाँ त लेवा शुरू करा, भका भक लुआ। नहीं, भका भक नइ लुअन। काबर बे, काबर नइ लुआ भका भक? साला दारू उरू पियाबे त तो भका भक लूबो बे। वाह रे साले हो, डबल डबल बनी म आए हवा, तभो ले तुमन ला अउ दारू चाही। तबे कइसे नइ पियाबे? साले हो चुपचाप अपन बनी म लुआ रे। हाँ ठीक हे, त फेर बनी म लूबो त बनिहार असन लूबो। साले हो तुंहर का चोचला हे बे? चला भका भक लुआ। तैं ह भाई दारू पियाबे तभेच हमन भका भक लूबो, नहीं तो बनी म बनिहार असन लूबो। लेवा रे भाई, तुमन ला दारूएच पियाहूं। साले ला पानी बादर के दिन नइ रहितिस ना, त तुमन ला मार के डंडा भगा देतेंव, तुमन ला बनिहार लाय के लेके नइ आ। लेकिन अब का करबे, चला पियाहूं दारू तुमन ला। ये दद्दा, गरजत लउकत हे रे, पानी गिरे के चालू हो गे रे। चला, चला बे, चला, चला, घर चला, चला। अबे रुका बे साले हो, कहाँ जात ह रे? अरे घर जात हन, पानी चक्कर म नइ लुआ रे ददा हमन। लुहा कइसे नहीं रे साले हो, तुमन ला मैं डबल डबल बनी म लाने हंव। डबल डबल बनी म लाने हस त कइसे, हमन धान लुए बर आए हवन, पानी चक्कर म थरहा लगाए बर नइ आए हन। ले चला रे। गत मार दिन साले मन रे, डबल डबल बनी म लाने हंव, दारू पियाहूं केहेंव तभो ले नइ लुइन। अउ बबा होती मोर भुरता भर दिही।